भोजपुरी सिनेमा के यंग स्टार अरविंद अकेला कल्लू एक बेर फेरू चर्चा में आ गिल बाडन। बाकिर ई बार न त उनका फिल्म के कारण आ न ही उनका गाना के चलते, बलुक शादी आ दहेज के मुद्दा पर दिहल गिल बयान के चलते सोशल मीडिया पर टहलका मच गिल बा। बनारस में शिवानी दुबे संग शादी के बंधन में बंधल कल्लू के शादी के अब लगभग 1.5 साल हो गिल बा। उनकर शादी भोजपुरिया सितारण निरहुआ अक्षरा सिंह पवन सिंह की मौजूदगी में काफी धूमधाम से भिल रहे। यही बीच उनका एगो पॉडकास्ट इंटरव्यू के क्लिप वायरल हो रहल बा। जवना में यूट्यूबर मनीष कश्यप दहेज आ शादी पर तीखा सवाल जवाब करत नजर आवत बाडन। मनीष जब पूछलन कि ई लव मैरिज रहे कि अरेंज मैरिज, तक कल्लू हंसते हुए जवाब दिहलन, हम अरेंज मैरिज किनी लेकिन अरेंज के लव बना दिहनी। बात एहिजे ना रोकल, मनीष कश्यप दहेज पर सीधा सवाल दागलन, दहेज लिहनी? कल्लू साफ साफ कहले ना। मनीष फेरू कहले कुछ त लिहनी हो खब। तक कल्लू थोड़ हिचकिचात कहले बेटी के बाप खुशी से जे देले ले लेहनी। मनीष फिर पूछ ले फॉर्च्यूनर मिलल? कल्लू हंस के कहले महाराज आपके आशीर्वाद से बहुत कुछ बा। जब मनीष पूछले कि कलाकार दहेज लेत बा, त कल्लू जवाब दिहले हमार बड़का भाइयों के शादी में दहेज ना लिहल गिल, कलाकार के दहेज ना लेबे के चाही। अगर कोई 25 लाख या 50 लाख देत बा त हम त 4 गो प्रोग्राम करके ओतना कमा लेत बानी। कल्लू के ई जवाब अब सोशल मीडिया पर तेजी से वायरल हो रहल बा। कई लोग उनका सोच के तारीफ करत बा त कई लोग सवाल भी उठावत बा। अरविंद अकेला कल्लू आज भोजपुरिया सिनेमा के उभरत कलाकारन में गिनल जात बाडन। ऊ अपन एक्टिंग आ गायकी से दर्शकन के दिल पर राज करत बाडन। ऐसे ही भोजपुरिया खबर खातिर चैनल के जरूर सब्सक्राइब करी।